आसवा संपूर्ण खबर को सुवर्णपुर विपुल परिमाण कफ सिरप जबत करा जायछि। रामपुर थाना साहज बाहाल रास्तार दुईटी गाड़ी 9000 बोतल कफ सिरप जबत करिछि पुलिस। गोटे बोतल रे गोटे बोलेरो पिकअप गाड़ी गोटे होंडा कार सह जन व्यक्ति को गिरफ्त करी पचरा उचरा करुछि पुलिस। कफ सिरप रो अनुमानिक मूल्य 9 लाख टंका हेबो बोली अनुमान करा जाउछि। विश्वस्त सूत्ररु खबर पाई रामपुर पुलिस गाड़ी गुड़िकर पिछा करिथिला। सहज बाहाल रास्तार गाड़ी अटकाई कफ सिरप जबत करिथिला पुलिस। घटनार अधिक तदंत करुछि बा अधिक तदंत जारी रखिछि पुलिस। ए संपर्क में अधिक सूचना देवा फोन लाइन में जोड़ी होती आम बिनिका प्रतिनिधि सृजन पंडा। सृजन, वर्तमान समय अपडेट सूचना कौन रही? आनुमानिक 9000 बोतल कफ सिरप जबत होइतबा कथा सामना को आसुछि। देखो समीर, विगत किछि दिन पूर्व सोनपुर जिलार अबकारी विभाग और लुंडा पुलिस विभिन्न दुईटी स्थान में कफ सिरप को जबत करते बहुत मात्रा रे। तो आज पुणी सकाल 6टार रामपुर पुलिस विश्वस्त सूत्र खबर पाई जो रामपुर थाना अंतर्गत साहजबाल पड़िया को से देखा पाई गाड़ी दीटे गाड़ी रे किछि लोक थिले। तो ये पाखक जीवारू पुलिस गाड़ी देखी 3-4 जन फेरार मारिथिबा बेले जन को काबू करछंती एवं सेठर थिबा कफ सिरप को सेमाने सेठर पाइबा को देखिले। पाखापाखि 9000 रु ऊर्ध्व हेबो पाखापाखि कफ सिरप थिला सेठी। आ गोटे होंडा गाड़ी एवं गोटे डाला गाड़ी जोटा कि महिंद्रा पिकअप गाड़ी को सेमाने जबत करथिले एवं सेटा के कागज पत्र मागिबारु से कौन सी तार कागज पत्र देखे पार नथिला जो लोक से माने धरिथिले। तो चोरा चलाण से स्पष्ट होता है। पाखापाखि 9000 कफ सिरप बोतल को सेठरे पुलिस जबत करके थाना को आनी अधिक पचरा उचरा करछि एवं विशेषकर बरगढ़ जिल्लार सोनपुर को आसुवार सूचना मिली। भितर आउ केते जन संपृक्त अछंती आउ समानक तदंत चली एवं पुलिस एक मामला रुजु करछि एवं आज कोर्ट चालान करिवो पुलिस सूत्र प्रकाश पाइछि। वर्तमान सुधा केते जन इथे संपृक्ति अछंती से नै किछि सूचना मिली कि? वर्तमान जन को गिरफ कराई अधिक तदंत परिसरभुक्त कराई 3 जन फेरार मारिथिबा पुलिस सूत्र प्रकाश मिली। जो समय रेड करथिले से समय 3-4 जन फेरार मारि दैथिले। ते भितर संपूर्ण भाव जना पड़े कि पुलिस तदंत आगु जारी रहइबो एवं पाखापाखि 4 जन संपर्क थिबा पुलिस जहाँ प्रकाश करछि। निश्चित भाव में बहुत बहुत धन्यवाद। सृजन पंडा रही अधिक सूचना देउथिले बिनिकारु जतेबेले सुवर्णपुर 9000 बोतल कफ सिरप जबत करा जायछि एवं जन को गिरफ करा जायछि। घटना रे पुलिस अधिक छानबीन जारी रखिछि। जदि आपंक आम भिडी भल लगा तेब आम चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करने को जमा भी भूलु नहीं।